कौन सी पिक्चर है? ओ तेरी। कैसे लगा भैया फिल्म देखकर? एक नंबर। बिल्कुल, बहुत जल्दी आने वाला है, पक्का आने वाला है पार्ट 2। आपने इसी पार्ट 1 ला मया दुलार दो, पार्ट 2 बहुत जल्दी मिलेगा मतलब। नोनी, बने लगिस हे। बने लगिस हे। कोन ही? नया कंसेप्ट, आप मन के ना हटके फिल्म बनाओ तो हटके फिल्म मैं देखूं। फिल्म के नाम ओ तेरी, आगे तय समझ ओ तेरी। तो फिल्म बहुत मजेदार। इंटर के पहले थोड़ा लगे आगे का होही आगे। अच्छा लगिस भाई, मूवी देख के एकदम मजा आ गया। मतलब छत्तीसगढ़ी में पारिवारिक लव स्टोरी ऐसे देखथन ही। हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों। तो आज हमन ह लकर धकर पहुंच गए हैं राजधानी रायपुर के प्रभात टॉकीज, जो आज जबरदस्त फिल्म लगे हवय ओ तेरी। सुपरहिट हीरोइन एल्सा घोष मैम हवय, जेन ह बहुत सारा अच्छा अच्छा फिल्म बनाए हे और लव स्टोरी, और इस बार लेकिन लव स्टोरी से पूरा हटके फिल्म बने ओ तेरी। कॉमेडी पूरा भरपूर, ड्रामा से एक्शन, पूरा जबरदस्त फिल्म बने हवय। फिल्म मस्त डॉग के साथ हवय, पूरा मस्ती देख सकत हव, पोस्टर जबरदस्त। एती बर देख सकत हव संगवारी हो, जबरदस्त तरीका से माहौल बने, पूरा गाड़ी पार्किंग पूरा फुल हो चुके हे। देख सकत हव झमाझम पोस्टर लगे हवय ओ तेरी फिल्म के। तो आप मन ल दिखाबो ओ तेरी फिल्म के जबरदस्त पब्लिक रिव्यू का है, कैसे फिल्म के बारे में जानबो, तो बिल्कुल आज के ब्लॉग में बने रहू। संगवारी हो, फिल्म के हीरोइन एल्सा घोष मैम आ चुके हवय। फिल्म के सब कलाकार मन आ चुके हैं ओ तेरी फिल्म के। एल्सा घोष। नहीं है कुछ वो सुमित्रा। पूरा क्रेज बन चुके हवय एल्सा घोष हीरोइन के पास, जेन ह बहुत बड़े ओ तेरी फिल्म बनाए हवय एल्सा घोष। देख सकत हव, फुल माहौल बन चुके हे। जबरदस्त। सुन ना, तूने शादी किया है? ये मत पर्सनल मामला है, ये मत। का होही इंटर के बाद जब फिल्म में बांध के रखे, ऐसे लगे कि और दोबारा जाऊं। फिल्म बहुत बढ़िया है। हमर छत्तीसगढ़ मन के दर्शक मन ला मोर अपील है, जरूर ओ तेरी जरूर देखबे। जबरदस्त ओ तेरी फिल्म लगे रहिसे, यहाँ पूरा भीड़ हो चुके हे। फिल्म देख के निकलत त देख सकत हव, ताबड़तोड़ क्रेज बनत। संगवारी हो, सब झन फिल्म देख के निकलत हे, पूरा माहौल बनत हे ओ तेरी फिल्म देख। भाई, इस फिल्म के नाम तो नहीं पता। ओ तेरी। ओ तेरी, हाँ। कौन गाना ज्यादा मजा आइस फिल्म के? गाना तो दो ठन गाना मोला बहुत अच्छा लगे। ए बाबू कमाल देख ले रे, दूसरा मोर सजना से प्यार हो गे रे। और ये पहली छत्तीसगढ़ी पिक्चर में जो कश्मीर के शूटिंग ले गए हैं और कश्मीर के गीत है, बहुत ही ज्यादा है। और ये सब दीदी मन फिल्म देख के आवत हे। कैसे लगिस दीदी फिल्म ह? छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा प्रेमी मन ला कहथों, आवो, पूरा पारिवारिक पिक्चर है, कॉमेडी पिक्चर है। का है कि जीवन में टेंशन देना बहुत आसान है और मनखे मन ला हंसाना बहुत मुश्किल काम है। लगिस दीदी? हाँ। में हीरो भी कोई एकदम ये नहीं है, सभी ला एल्सा दीदी मौका दिए है, बहुत ही अच्छा लगिस हे, एकदम हट के लगिस हे, मजा आ गया। और ओ तेरी 2 के अगोरा रही हमन ला। आप मन ला देखे नहीं से लगथे फिल्म में? हाँ, हाँ, देखे हों, ऑडिशन सबसे पहला मोरे रहिस हे, तो रेखा के कैरेक्टर करे रहिस, वो मैं ही रेखा। अच्छा। कैसे लगिस आप मन ला भी मोर हाँ, बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा। कैसे लगा भाई फिल्म? हमको तो ठीक लगा। हाँ। और बाकी का जो पूछना है, यहाँ पापा है, इनसे पूछो। तो सबको आना चाहिए, फैमिली आया है। और सेकंड पार्ट भी आने वाला है और मूवी में ट्विस्ट है। अच्छा, इस कुछ जो हीरोइन है ना, वो शुरू में तो हिंदी में बात करती है, पर लास्ट में छत्तीसगढ़ी में बात करती है, वो अच्छी लगती है। हाँ, एती ओर देख सकते हो, बड़े भैया मन भी आए। सर, फिल्म के बारे में का बोलना चाहते हो? संगवारी हो, जय जोहार, मैं लीलेश्वर सिन्हा। ओ तेरी फिल्म एल्सा भोज के डायरेक्शन में बनी है और कमाल की फिल्म है, नो डाउट। एल्सा भोज जी के जो डायरेक्शन है, स्टारडम है, वो ये फिल्म में दिखाई दी है। रजनीश झांझी जी, प्रदीप शर्मा जी। हाँ, कहाँ से आए थे फिल्म देखने? लगिस भैया फिल्म? जबरदस्त लगी, देखे नहीं हूँ मैं। फिल्म के बारे में? हाँ, बहुत अच्छी फिल्म है भाई। हाँ, फिल्म के बारे में, हीरो हीरोइन मन के बारे में का कहना चाहत हव? अच्छा फिल्म बना है, एल्सा घोष के शायद प्रथम फिल्म में डायरेक्शन के लिए है। हाँ। तो बहुत अच्छा फिल्म बना है। हाँ। खुद भी एक्टिंग करे है। हाँ। पिक्चर में क्लाइमेक्स भी है, कॉमेडी भी है, हाँ। सस्पेंस भी है, फिल्म में कोई कमी नहीं है। आम पब्लिक को देखना चाहिए फिल्म। आम जनता मन कहिथे सर, लव स्टोरी ज्यादातर लाथे, अउ इस बार कुछ हटके आए ओखर बारे में। बिल्कुल हटके आए, तो हटके ही तभी तो चली ना। हाँ। हटके नहीं आई तो कैसे चली? वही वही चीज कोई थोड़ी देखी। हाँ। थोड़ा सा हटके आना चाहिए। हाँ, पब्लिक मन बर का कहना चाहत हव? पब्लिक मन आए, देखा, फिल्म बहुत अच्छा है। हाँ। एंजॉय करिए थिएटर में। हाँ। ओ तेरी फिल्म के हीरो हीरोइन पूरे स्टार कास्ट मन के, एल्सा मैम। कैसे लगिस भैया फिल्म? फिल्म बहुत बढ़िया है। हाँ। एक लीक से हटके फिल्म है। हाँ। छत्तीसगढ़ में बहुत दिन बाद बहुत अच्छा स्टोरी पे काम हुआ है। हाँ। और जो कलाकार मन है, ओमन भी बहुत अच्छा काम करे है, काबर कि ओमन सब मंजे हुए खिलाड़ी हरे। अच्छा। और एल्सा जी हालांकि ज्यादा सीजन नो है, पर वो बहुत अच्छा काम करत है हीरोइन के रूप में। और आज वो फिल्म बना के, फिल्म ला डायरेक्शन दे के अपन आप ला सिद्ध कर दिस कि एक नया कलाकार भी या नया डायरेक्टर भी बड़े बड़े पुराना सीनियर कलाकार मन ला, सीनियर डायरेक्टर मन ला टक्कर दे सकथे। बहुत अच्छा से फिल्म बना सकथे। और फिल्म में आप मन ला कौन से जगह ज्यादा हंसी आइस? ये हंसी के तो फिर फुहारा छूटे है हर जगह। हाँ। मतलब ऐसे कोई जगह नहीं है, बहुत ही कम जगह है जहाँ पे हंसे के नहीं है। हाँ। एक तरह से पूरा फिल्म ही हास्य रस से सराबोर है। हाँ। हमेशा इंटेंस, बहुत बोल्ड डायलॉग था मेरा। हाँ। विधवा बनूं मैं, विधवा। दोनों झन ला मार के फांसी में चढ़ूं मैं, हाँ। दादाजी। के सुपरस्टार एल्सा घोष जी है और ओकर डायरेक्शन में फिल्म में हमन काम करे, मोर कैरेक्टर में नथुलाल के, जेन सुपर कॉमेडी है, ओकर बर तो मैं अपन बीच के बाल भी कटा दे। और एक ठन आप मन के डायलॉग। हाँ, फिल्म के डायलॉग है ये, पहले तो ओ तेरी के डायलॉग सुनात हूँ। हाँ। का है कि हमर डायरेक्टर बोलथे, मोर जो सर रहिथे, डायरेक्टर रहिथे, वो बोलथे, "ए बिजली ला घर से निकले बर बंद कर दो, चारों तरफ ताला लगा दो।" तो मैं बोलता हूँ, "हे भगवान, ये कहिथे कि चारों तरफ ताला लगा दो, मैं अपन घर कैसे जाऊँ? हे बजरंग बली, मोर रक्षा कर दे।" संग आए और देखे और सर, हमन देखेन फिल्म में डॉग ह गाड़ी चलात रहिस हे, ओकर डर। बस वही, जब वो डॉग गाड़ी चलाथे, तो वो ड्राइवर ह, वो काम से चल देथे, तो वो ड्राइवर चलाथे, तो मैं बोलता हूँ, "ये कैसे करते हैं? ओ, तेरी ये बड़ा मैं बची नहीं, हे माता, हे बजरी माता, हे बमलत्ती माता, वो जान ले, बचा ले, बचा ले।" ऐसे। तो मैं बहुत घबरा गए हूँ, जब डॉग गाड़ी चलाए, तो मैं बोला कि भाई, ऐसे भिड़ा मत, ऐसे ना हो, मोर आखिरी पिक्चर हो जाए। लेकिन भगवान की दया से ऐसे नहीं हुई थी। वो डॉग बहुत बढ़िया काम करे और बहुत बढ़िया गाड़ी चलाए। और कितना दिन टकला, टकला कई बार है और टकला वाला बीच से बाल कटवाना है, तो एक कलाकार के फर्ज हो जाथे कि अगर किरदार के हिसाब से ओला जीवंत करना है, तो समर्पण होना बहुत जरूरी है। तो ओकर सेती मैं बीच में बाल कटा दे। लेकिन आप मन फिल्म के अंदर ही अंदर फिल्म बना रहे हैं। हाँ, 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 फिल्म के अंदर ही अंदर फिल्म बना डाले, पर बहुत ज्यादा धुरंधर फिल्म बहुत चलत हे। वो धुरंधर फिल्म के चलैया चलत हे, ओकर बीच में हमर जो है ओ तेरी फिल्म आए है। तो अगर मैं कुछ भी बना के प्रस्तुत कर दूं तो फिल्म भी वैसे रिस्पॉन्स नहीं करी, पर मैं दावे से कह सकता हूँ कि ठीक है, धुरंधर बॉलीवुड के फिल्म है, ओकर से मैं रीजनल सिनेमा ला कंपेयर नहीं कर रहा हूँ, पर ये जरूर बोल सकता हूँ कि ओ तेरी अभी तक के छालीवुड इंडस्ट्री के बिल्कुल अलग तरह के फिल्म बने हैं, बहुत अच्छा काम हुए है, चाहे वो टेक्निकल वर्क हो, चाहे दूसर काम हो, स्क्रीन प्ले बहुत सॉलिड है, फिल्म कहीं से भी बोर नहीं करते, शुरू से आखिरी तक बांध के रखते, ये फिल्म के सबसे बड़े खासियत। सर, ये लोकेशन मन कहाँ के सर, जबरदस्त तरीके से देखा रहे। हाँ, फिल्म के लोकेशन मैक्सिमम तो राजनांदगांव, भिलाई, दुर्ग, रायपुर में हुए हैं, साथ ही साथ कश्मीर में हुए हैं, कलकत्ता में हुए हैं, तो ये बहुत बड़ी बात है। कश्मीर पहली बार आप मन सीन देखो, गाना में देखो तो बहुत खूबसूरत वादी सब दिखही, कश्मीर के कमाल के लोकेशन है और वो फिल्म ला और ज्यादा रिच बनाथे। तो मतलब वो भी ऑपरेशन सिंदूर के टाइम में जो है कश्मीर में जाके शूट करे हमर यूनिट जाके, तो ये बहुत बड़े बात है, अपन जान हाथ में दाव लगा के सब करे। थोड़ा हिंदी टाइप बने सर ये फिल्म के बारे में, ओकर बारे में। नहीं, एक्चुअली हिंदी टाइप तब होतिस ना जब वो पूरा ही प्रॉपर हिंदी होतिस। ये तो पूरा छत्तीसगढ़ी में फिल्म है, पर ये है कि एकर लेवल इतना अच्छा है कि वो ऐसे लगता है कि जैसे हिंदी फिल्म देखत हो। तो ये सबसे बड़े फिल्म की सफलता है जो आप बोल देव कि हिंदी टाइप लगथे। हाँ। सर, एक आध ठन डायलॉग हो जातिस फिल्म में। डायलॉग, अच्छा, वो ओकर एक इंटेंस सीन है फिल्म में, जो जब वो पत्नी बहुत शक में पड़ के घर छोड़ के चले जाथे, तो मैं ओला समझाए के बहुत कोशिश करता हूँ। तो वहां पे एक संवाद है, सुमित्रा, का ये तोर आखिरी फैसला है? अभी भी सोच ले सुमित्रा, बस, enough, it's my profession। Sir, अभी हमन देखे हन कि आप मन रेस्टोरेंट में लेगते ही मया हो जाथे। अब वो पिक्चर के कहानी के हिसाब से है करके, बाकी पिक्चर तो आप देखो कि अपनी अपनी जगह पूरा कॉमेडी है। हाँ। मतलब सिर्फ मया ही इसमें नहीं दिखाया है, हाँ। कॉमेडी है, सब चीज़ है, सस्पेंस है थोड़ा सा, हाँ। डॉग का भी रोल दिखाया गया है, आप देख सकते हो, मतलब हर चीज़ इसमें, हाँ। जैसे सिनेमा मतलब एक चाहिए रहता है छत्तीसगढ़ लोगों को, वैसा एक सिनेमा, हाँ, का हमने प्रयास। मोहन साहू के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो और घंटी बजाओ और मया दुलार दो। ठीक है, धन्यवाद। तो संगवारी हो, आज के आप मन ला पब्लिक रिव्यू कैसे लगिस हे कमेंट में बताहू। ओ तेरी के जबरदस्त हमन ला तो लगिस हे फिल्म ह, आप मन भी आहू फिल्म देखे बर। तो आज के ब्लॉग वीडियो और रिव्यू मन ला संगवारी हो यही समाप्त करत हन। और चैनल में नए हो तो संगवारी हो चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दुहू। काबर अतका मेहनत से आप मन बर वीडियो और रिव्यू दिखाथन फिल्म के बारे में, और फिल्म के नया नया रिव्यू जाने बर, फिल्म देखे बर, तो हमर चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दो। टाटा, बाय बाय।